मोर जूता हे जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी। कोन हे गा धर्मे? कोन हे गा, आवत हंव। ये कोन लइका हरे गा? या, बले बाबू, पाँव परत हंव दो, पाँव परत हंव। खुशी रह बेटा, खुशी रह। लेकिन ते कोन हरस गा, मैं तोला चिन्हत नइ हंव। तहूँ बले बाबू चिन्हत नहीं। मैं तोला लाम हरंव दा। काय लाम? तोला लाम। My name is तोला लाम। अच्छा, अच्छा, तोर नाम तोला राम हे। थमत दे, थमत दे। लेकिन ते काकर गुड्डू हरस गा, मैं तोला अभी नइ चिन्हे हंव। मैं जिलाथन के बले बेटा हरंव दो। अच्छा, ते जिलाथन के बाबू हरस गा? अउ, मैं तोर बेटा के बचपन के थंदवाली हरंव। हाँ, जान रहेंव, जान रहेंव। एक झन रेमटा लइका हमरे घर खेले बर आवय, उही हरस गा? तहूँ तो बले बाबू, लइकापन के बात ला भी धले हस। पहिली भले हमन नाक बोहात लीत होही, लेकिन अभी मैं एकदम थाप थुथर लेथंव। मैं तो मजाक करत रहेंव बेटा, ते तो दिल में ले लेस गा। अच्छा ये बता, अभी कहाँ रहिथस बेटा, अउ का काम करथस गा? मैं अभी रायपुर में रहिथंव बले बाबू, अउ लइका मन ला शास्त्रीय संगीत सिखाथंव। अच्छा अच्छा, रायपुर में रहिथस अउ लइका मन ला शास्त्रीय संगीत सिखाथस? थमत दे, थमत दे। मोर गाना ल सुनते बले बले संगीतकार मन थर्रा जथे। अच्छा, अतेक सुग्घर गाथस ते ह? त तोला कइसे लागथे? मैं अलवा दलवा थिंदल नो हंव। राष्ट्रपति मोला पद्म भूषण से सम्मानित करे हे। अच्छा, राष्ट्रपति तोला पद्म भूषण से सम्मानित करे हे? अउ। मोला ते एक नंबर के लबरा कस लागत हे। त सुन, मैं दाना दार सुनात हंव। हाँ, सुना, सुना। मतलब सुना। महूँ एक असन तोतरा हो गे रहेंव। ला पहिली थूर मिलान दे। थूर? काय थूर? दाना दार पहिली थूर मिलाथे नहीं। अइसे तइसे। अच्छा, सुर। थमत दे, थमत दे। हाँ, हाँ, मिला ले, मिला ले। यहाँ का सुर मिले हे रे? ये तरकरहा सुर मिलाथे। हुस्न है सुहाना, रूप का खजाना, आज है लुटाना, आते दीवाने मुझे सीने से लगा ना, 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 डोलिया तू ला ना मेरा दिया, डोलिया तू ला ना मेरा दिया, डोलिया तू ला ना मेरा दिया। कइसे बले बाबू, मोर गाना कइसे लागिस हे? बले बाबू, बले बाबू, मोर गाना कइसे लागिस दा? वाह, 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 बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। तोर गाना ल सुन के मोर अंतरात्मा एकदम शुद्ध हो गे। Thank you, thank you. बले बाबू, मैं तोला एक ठो मस्त गाना गा के सुनात हंव, ठीक हे? बेटा, मोला थोरकिन जरूरी काम हे, मैं जात हंव अउ तोर संगवारी ल भेजत हंव, ठीक हे? बले बाबू, सुन तो, सुन तो। यहू चल दिस दा। अरे बेटा मुक्ता, तोर संगवारी आहे रे तोला राम ह। हाँ बाबू, आत हंव। अरे तोला राम तैं? अरे मुक्ता बाई, रुक, रुक, रुक। पता नहीं का कोरोना चलत हे। अच्छा, अच्छा, भुला देले हंव यार। अउ बता, कहाँ रहिथस आजकल? अउ काय काम चलत हे? अभी रायपुर में रहिथंव अउ लइका मन ला शास्त्रीय संगीत सिखाथंव। अच्छा, अच्छा, रायपुर में रहिथस अउ लइका मन ला शास्त्रीय संगीत सिखाथस? अरे वाह यार, तैं तो बढ़िया संगीत मास्टर बन गेस। एक ठन गाना गा के सुनावंव ता? हाँ, सुना। त सुन। ए दी, ओ दी, ए दी, ओ दी, लो दी, सुनो दी, टहता हूँ ओ मैं, तुम भी त लो दी, वन टू का फोर, फोर टू का one, my name is Lathan, my name is Lathan, सदनों का सदन, मेरा नाम है लथन। कइसे लागिस मोर गाना ह? वाह, क्या सुर है! मैं तो धन्य हो गया हूँ प्रभु। एकदम मस्त गाथंव नहीं? एक नंबर गाथस माँ कसम। Thank you. तैं कहाँ ये टाइम वेस्ट करथस भैया? तोला बॉलीवुड में जाना चाहिए। वाह, त मोला ऑफर घलो आय रहिस बॉलीवुड ले। अच्छा, काकर? हिमेश लेथमिया के। का लेथमिया? हिमेश लेथमिया, हिमेश। आशिक बनाया, आशिक बनाया वाला हिमेश लेथमिया। अच्छा, अच्छा, हिमेश रेशमिया। थमत दे, थमत दे। फेर तहान का होइस हे? मैं केहेंव, एक गाना गाए के 1 करोड़ रुपया लुहूं। तहान वो किहिस, एत लात दूहूं, त मैं केहेंव, एक लात में नहीं पोसावय। अच्छा, तोला 1 लाख में नहीं पोसावय? तहान मैं आफर ला थुथरा देंव। वाह रे साले लबरा नहीं तो। सुन ना, मैं तोला एक ठो मत गाना ला सुनात हूँ, ठीक है? एकर गाना सुन सुन के मैं पागल हो जाहूँ। कुछ बहाना करके मेले खसके जाए। अरे ददा रे, मोर पेट जोर से पिरावत हे। रा भाई, मोला बाहिर डार ले आन दे, ओकर बाद सुनाबे तोर गाना ला। अरे थुन तो, थुन तो, थुन तो। देथे, मोर गाना ल थुन के अच्छा अच्छा आदमी बाहिर डार लाग देथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है मुक्ता साहू अउ आप मन देखत हव मुक्ता फिल्म्स। संगवारी हो, चैनल के नाम चेंज हो चुके हे। अब ये चैनल हा मुक्ता फिल्म्स के नाम से चलही। अउ वीडियो कैसे लगिस, एला नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ वीडियो अच्छा लगिस हो तो वीडियो लाइक कर दहू, अपन संगी साथी में शेयर कर दहू। अउ हमर चैनल में नवा आए हो तो चैनल सब्सक्राइब घलो कर दहू। तो आज के वीडियो में इतना ही, मिलबो फिर नवा वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।